काई? मास्तरेर बाई रे। हा ना। मास्तरेर बाई। रे, रे। मास्तरेर बाई काई कच, चार दी बाई गोळा कर मेली। हा ना, बाई बाई केलागो, मार माटीन देखन से शाळाम छिचापर उठन उबर जावच केलागो। मार माटीन देखन से छिचापर शाळाम उबर जावच केलागो। ओतराम आवगी नादर साहेबेर बाई। ओतराम आवगी नादर साहेबेर बाई। ए वेंडी। ए वेंडी। तू काई तार माटी नाम केरी केलागो। तू काई तार माटी कौतुक करीच केलागो। मार माटीन देखन तार माटी सरीक 100 माटी खुर्ची छोड दच केलागो। खुर्ची छोडन उठ जाच केलागो। हा, ओतराम आवगी नावीर बाई। ओतराम आवगी नावीर बाई। ए बाई। ए बाई। तू काई नादर साहेबेर नाम केरीच केलागो। तू काई तार मास्तरेर नाम केरीच केलागो। मारो माटी तार माटी सरीक दाड़ी 100 माटी कान पकड़ पकड़ मातो काढतो हिंडच केलागो। येई मास्तर नावीर आवला, चेर वात मत जाय तू। शाळाम सासरी मास्तर ठीक आहे तू। जी सर। हा? ज्यादा वदा ना बोलू। हा बा। म काई बोल रो छु। 12 घंटार एक दन। हा। अन 12 घंटार एक रात। 12 घंटार एक रात। 24 घंटार एक दन एक रात। 24 घंटार एक दन एक रात। हा, 15 दाड़ेर एक प्रहार कच। 15 दाड़ेर एक प्रहार कच कच। एक मिनार दी प्रहार वच। एक मिनार दी प्रहार वच। आता भजन कुणस आहे? भजन कुणस आहे? हा, मयासुर केरो छोरा छे? मयासुर केरो छोरा छे? लक्ष्मीर आंकी माईती आसू निकळो। धर्मराजा छोरा केरो छे? दोई भाई पणा छ काई, दोई भाई याडी बाप एक छे काई? छेनी, छेनी। कसेन बघते हिंडरे छो? दोई एके बेग वेरी छे वो। जगे माई भारते मा रतनेरी खान छ रे भिया। हा, खान छ रे, सारी जग बेईमान छ रे। हा, सारी जग बेईमान छ रे। सारा भजन। ए भिया, भारते मा रतनेरी खान छ रे भिया, खान छ रे। या, या, या। ए सारी जग बेईमान छ रे। वाह जोड़ी, वाह बेटा। ए सारी जग बेईमान छ रे। अबाल कोईतरी बापू को। हा बे। भारत देश किताब चाल रो छ केलागो। भारत रत्न केन दिने मान। हा। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर। भारते मा रतनेरी खान छ रे भिया। खान छ रे। सारी जग बेईमान छ रे। ए सारी जग बेईमान छ रे। 3.25 वेगो बाबा जगे माई उरगो। वगाडो बापू ये जगे माई फरगो रे। ए, का चश्मा घाल रे छो? का? वायवारी वाळो बलवान छ रे भिया। मान छ रे, सारी जग बेईमान छ रे। हाय, हाय, हाय। सारी जग बेईमान छ रे। ए, भारते मा रतनेरी खान छ रे, बड़ा खान छ रे। ए, सारी जग बेईमान छ रे। हाय, हाय, हाय। ए, सारी जग बेईमान छ रे। भारते मा रत्नेर खान छे। छे, छे। पण खान इंदूर सापडीच काई? हा बा। एंदूर फुफा पंडू राजा। हा, हा बा। एंदूर फुफा पंडू राजा। हा बा, आंबेडकरेन शाळा माय दिने कोनी ये ब्राह्मण लोक। आंबेडकरेन शाळे माय दिने कोनी ब्राह्मण जन्म। पेलो बोटी जगेर माई कुण खादो बंडू? ब्राह्मण खादे तो मुसलमान खादे कोनी, आजी गावडी ब्राह्मण खामेले छे। तमारे ब्राह्मण आये कतेती? इंडोनेशिया ती आये, भारतीय रहिवासी। हा, से छिचापर सोबत रखाडो। हा बा। भारते मा जगेरी खान छ रे, खान छ रे। सारी जग बेईमान छ रे। ये, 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 ये। ए, सारी जग बेईमान छ रे। म तमेन ज्यादा वादा नकू। भारतेम खाली 17च पुराण छे। भारतेम खाली 17च पुराण छे। काशी लबाड महाराज 18 पुराण केरे। ए, महाभारत है, महाराज छेनी बापू। 11वा ब्रह्मांड पुराण इंडोनेशियान छे। इंडोनेशियान छे। कालेन फोन लगाडो तो मग। कालेन फोन लगाडो तो। हा बा। केर मतलब एक छे। ब्रह्मांड पुराण भारतेम मळरो कोनती, मळ ढूंढ रो छी। मळरो कोनती ये छोराने। हा बा। केर मतलब एक छे। काई? आज गरज कसेर छे? कसेर गरज? मुंडा यूट्यूब चाल रो छे। हा बा। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर। मनुस्मृती ग्रंथ का बाळो? मनुस्मृती ग्रंथ का बाळो? आगडी 1932 संविधान लखतानी आगडी ग्रंथ बाळो, ई ब्राह्मणेर लबाड वाते छे। सामळ गुरुजी। मार मासा। भारते मा रतनेरी खान छ रे, भिया खान छ रे। ए सारी जग बेईमान छ रे। लगा, लगा, लगा। ए सारी जग बेईमान छ रे। ये दारू कांगी करतानी। जातील पोलीस पाटील, येन पगार कमी वेगी। हा का? मार सामती 40 रुपया। हा। 51 रुपया पारितोषिक मळी, भेटेबद्दल धन्यवाद। भेने, हा, परबाती देणार। हा। भारते मा रतनेरी खान रे। हे सारी जगा बेईमान रे। वाह। हे सारी जगा बेईमान रे। आज गरज केर छ बंडू? हा ना। आप देवदेव केरे छा। आज भारतेम देव मंदिर कतरा विये? भारतेम मंदिर कतरा विये? 16 लाख मंदिर छ। 16 लाख मंदिर छ। हा, से मंदिरेर पिसा जावच कत? से मंदिरेर पिसा जावच कत? केंद्र सरकारे कन। केंद्र सरकारे कन। केंद्र सरकार वो पिसा दच केन? केंद्र सरकार वो पिसा दच केन? अभ्यास कर लो। ये मोटी मोटी पार्टी वाळे इलेक्शन लढे, तार टाइम देशीर भाग साटी तो केरा पिसा आवच, मंदिरेर पिसा आवच। वाह। मोदी निवडोच मंदिरेर पिसा पर। मोदी निवडोच मंदिरेर पिसा पे। 14,000 करोड राम मंदिर बांधोच मोदी मंदिरेर पिसा पर। मंदिरेर पिसा पे। आज राम मंदिरेर काई गरज छ? राम मंदिरेर काई गरज छ? बाउंड्री जोडणेर काई गरज छ? राम लक्ष्मण दोई मंदिरे माईती बाण मारे वाळ छा। वाह, वाह। येतन राम लक्ष्मण पडे छे। हा बा। भारते मा रतनेरी खान रे, बडा खान रे। सारी बेईमान रे। बहुत अच्छे बात बेटा। हे सारी जगा बेईमान रे। संत नामेर काहीतरी मानमानी माणिक हिरालाल राठोड इंदूर सामती 21 रुपया। आनंदा माणिक राठोड इंदूर सामती 21 रुपया। विनायक माणिक राठोड इंदूर सामती 21 रुपया। प्रकाश माणिक राठोड प्रत्येकी सामती 21-21 रुपया पारितोषिक मळी, भेटेबद्दल धन्यवाद। म का बोल रो छू? हा बा। म जगे सारू लढेवाळो मनक्या छू। आज दी धर्म पक्के छे धरती पर। दी धर्म पक्के छे। एक मुस्लिम धर्म। एक मुस्लिम धर्म है। एक बौद्ध धर्म। एक बौद्ध धर्म है। कत तार गोरमाटी एक संतेम न एक पंतेम? अब गणेश मामा तो खूब अभ्यासू दिकारो छे बा। हा बा। छोरी कूदे ना केन काय नको मन काई करू नको। रावणाने 80,000 टांडरी कतो। रावणाने 80,000 टांडरी। तो एक रात कतरा दनेरी, 15 दाड़े काई। एक जर छोड दिने तो लोग हाईकोर्ट में ले जा रे, दीवाने आओ। हा। फांसी दे रे कोण? हा बा। आंधळे वेताणी का फरले तू? ए, वाय वारी वाळो सेवे माना छ रे भिया, माना छ रे। ए सारी जगा बेईमान छ रे। आहा। ए सारी जगा बेईमान छ रे। आहा। एकच बाई मनक्या सदेर न रकाडे। हा बा। डबल दर करा के। मुसलमान लोग आज मोदीन धोकरे, हमार बाई धोकरी बुरका वाळी, हमार ट्रिपल तलाक चुको कच। देखो। तीन तीन बाई क्या करे परवानगी वेती मुसलमान। परवानगी वेती। हा, मोदीन मुसलमान भांडरे तन बाई क्या धोकरी छे। बाई मनक्या धोकरी छे। हा, तलाक, तलाक तीन वेळा केंदो तो फारकत वेजाती ती बाई। वाह, वाह। देखो, हा बा। कस गम्मत छे। छे। गुरुजी, हा। तमेन म प्रत्येक वातेर विश्लेषण शिका दे, म का कतो म ग्रॅज्युएटर मनक्या छू। हा, BSc। BSc candidate छू। पण भेसी चरार पाळी आवगी छे आज। भारते मा रतनेरी खान वाह, वाह। महात्मा फुलेन बार मेल दिने। ए जगे माई लेखनेरी पेना छ रे भिया। हाय, हाय। वाह, वाह। तम डॉक्टर हुए वियो। हा बा। तम कलेक्टर हुए वियो। केर भरोसे? तम पुराण वाचे वियो। हा बा। केर भरोसे पे? हा, सरस्वतीन कुण दिटो? सरस्वतीन कुण दिटो? ए सर, सरस्वती दिटे काई जा? गुरुजी, सरस्वती कुण छे जको सांभळो। मेन सरस्वती सावित्रीबाई फुले। सावित्रीबाई ज्योतिबा फुले। हा बा। सावित्रीबाई ज्योतिबा फुले। ई शाळा सारू। हा, बाई, बाई। सारी जगेरो मार खान बेटी। बाई कोनी दिने ने लोक वावडी ती। ई भाई बारी बाबा देखो हानू छ रे भिया, हानू छ रे। ए सारी जगा बेईमान छ रे। वाह, वाह। ए सारी जगा बेईमान छ रे। सावित्रीबाई, ज्योतिबा फुले। हा बा। आज शिक्षणेर दर्जा जर बी है। हा। ए या। हा। तमेन हमेन जर शिक्षण शिकाय बी है। ज्योतिराव फुले माळी वेतो। माळी वेतो। ब्राह्मणेन फूल लान देतो तो। ब्राह्मणेन फूल लान देतो तो। जना वो मंदिरे पूजा करते। मंदिरे पूजा करते ते। ए ज्योतिबा कलागो। ए ज्योतिबा। आव तार छोरा हनुकू कररोच कलागो। तार छोरा हनुकू कररोच कलागो। तार बोडी हनुकू कररी छे। तार बोडी हनुकू कररी छे। शिक्षणेर खाली अधिकार हमेन छ कलागो ब्राह्मण। शिक्षणेर खाली अधिकार हमेन ब्राह्मणेन छ कलागो। लारे लारे काळेम, ब्राह्मणे काळेम हरिओम केतो वोन तीन तीन दन सजा देते ते, एक घरे भूखे सवारते ते। महाराज, तम कतराक दाड़ हरिओम केवाळ छो? कतराक दाड़? तमार बी दन संपेन आरे छे। हा बा। तमार सारू हमार तरीक बाजीगर अवतार लेरे छे। हा बा। भारते मा रतनेरी खान। ए सारी जग बेईमान। वाह। ए सारी जग बेईमान। ज्यादा वदा तमार रुपया देवेस न नाकू। हा, हा। केर मतलब एक समाजेन जो काई चावछे, हा, जको आपण देन चावछे। आंबेडकर विदेशेन जान UPC शिको। विदेशेन जातानी। वोई कत गो, लंडनेन गोतो। लंडनेन गोतो। हा, ओवडी सुविचार लाय। ओवडी सुविचार लायो। UPC, MPC final करन आयो। UPC, UPC final करन लायो। हा, पेलो प्रधानमंत्री बणो कुण? पेलो प्रधानमंत्री बणो कुण? वोई ब्राह्मणेर पंडित जवाहरलाल। पंडित जवाहरलाल नेहरू रे। नेहरू रे। हा। अन वोन बाबू गांधीजी लेलो खोळेमा। गांधीजी लेलो वोन खोळेमा। अन वोई नेहरू बणगो। वोई बी नेहरू बणगो। हा बा। खोळेम लेती नेहरू बण रे छे। बण रे छे। माळ घालेती बामण बण रे छे। बण रे छे। ज्यादा वादा तमेन तकलीफ कशी? हा, नी, तारो राम दिनो तो नी हनुमानेन सौतक मणीरी माळ। मारो राम हनुमानेन, तमारो बी राम, अन मारो राम हनुमानेन सौतक मणी माळ दिनो तो। ये मारो राम छे के चाप। ए मारो राम छे जागलो हनुमान, वांदरे त्रिको मनक्या माळेन चाबन फेक दिनो रे। फेक दिनो, ई माळ काई कामेर कलागो। ई माळ काई कामेर कलागो, एर माई भगवान छेनी। छेनी। ऊ माळ तमेन गटरी कोनी। हा, हा। अन ऊ माळ तमेन गटेवाळ बी छेनी। छेनी। केर मतलब एक तो सावित्रीबाई ज्योतिबा फुले। हा। जिजा याडी पेरी एक लाल गो। नाम पड़ गो। ए दोई सीतिया भाई विद्वान रे, विद्वान रे। ए सारी जग बेईमान रे। ए मारा धनेरी खाना रे, बिया खाना रे। सारी जग बेईमान रे। आज क्षेत्राती केर मतलब एक छे जिजा याडी आपणे भारतीय संस्कृती घडाई। हा, शिवबार बाजूमा जो कुतरार समाधी छे। शिवाजी महाराजेर बगलेर माई एक कुतरार समाधी छे। कुतरार नाम काई वेतो? कुतरार नाम वाघोबा वेतो। हा, ओर समाधी छे। ओर समाधी छे। शिवाजी करता कुतरा सदा ओर आगनी उडी मार दिनो। देखो, हा। शिवाजी महाराज तरीको, हा। जे संगतेर माई कुतरार नाम वाघोबा रे, रे, रे। ऊ कुतरा मात्र अग्निर माई उडी मार दे छे। हा बा। तम हम संगत करो। हा बा। तम केरे बी संतोष महाराज। हा। आज पाठ बदला लीधो। हा बा। ड्रूम। हा बा। ड्रूम। हिमायतनगर तालुकामा चोर पकड़ेर मशीन लाय। हिमायतनगर तालुकामा चोर पकड़ेर मशीन लाय। सात आठ एक चोर पकड़े एक दाड़े। सात आठ एक चोर एक दाड़ेम पकड़े। ऊज मशीन एवढी कंधार तालुकामा लाय। ऊज मशीन आज कंधार तालुकामा आई छे। मशीनच चोरी वेगी। मशीनच चोरी वेगी। हा बा। केर मतलब एक छे। काई? अतरा रुपया तमेन कळगो बी है। हा। ई मशीन ही चोर पकड़ेवाळ छे। छे, छे। ई मशीन साधारण कोनी। कोनी, आता दिसारे बापू मशीन चोरी करेवाळ दिसारे छे। ठीक बात छे। हा। सत्यनामेर भाई मळी पारितोषिक। उनका भाई हरिलाल राठोड, वो हमार याडीर बदलेर माई 51 रुपया, माणिक हरिलाल राठोड, एदू समती 21 रुपया, मोत्याबाई, बरोबर छे काई? माणिक राठोड, एदू समती 21 रुपया, आनंदा माणिक राठोड, एदू समती 21 रुपया, सुमनबाई आनंदा राठोड, एदू समती 21 रुपया, प्रमोद आनंदा राठोड, एदू समती 21 रुपया, आनंदा, हा, शक्तिमान आनंदा राठोड, एदू समती 21 रुपया, गुरुनाथ उत्तम चव्हाण, एदू समती 21 रुपया, रंजनाबाई रघुनाथ चव्हाण, एदू समती 21 रुपया, कपिल रघुनाथ चव्हाण, एदू समती 21 रुपया, विपिल रघुनाथ चव्हाण, एदू समती 151 रुपया पारितोषिक। हा। कैलासवासी माताने। हा। आनंद वाटे। हा बा। अब म स्वर्गेम सुख जर के दिउ तो तमार हातेम आव जाऊं छूं। हा, हा, सुख कतीच छे। सुख कतीच छेनी। छेनी, मळोज कोनी, मळेवाळो छे। मळेवाळो छे या। हा बा। आप जे पतीर घरे माई सुख छे क्या? छेनी, छेनी। से काई दिनो भगवान, पण शांती केनी दिनो कोनी। शांती केनी दिनो कोनी। सुख केनी दिनो कोनी। सुख केनी दिनो कोनी। हा बा। मै भी केनाई केनाई पांडव प्रताप बोलतो तो। हा बा। आबाल बापू भजन किदो। हा, मार शेजारी छोरी वाया रे। यार शेजारी छोरी वाया रे। हुंडा सारू लाख रुपया गोळा कर मेलो। हुंडा सारू लाख रुपया जमा कर मेलो। आणि गणपतीर फोटो हेटेती पेटी मेल मेलो। गणपतीर फोटो हेटेती पेटी मेल मेलो। दाडी आरती कर। हा, दाडी आरती करे। सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम करपा जयाची। हानू बोलू करे। आणि दाडी घंटी वजावू करे। दाडी घंटी वजावू करे। घर बगलन हानू भार सोवा। श्रीमान माने उत्तम दासू राठोड नाईक है। रेवाळ पांगरा तांडा है, हमारे नायक है सामती आजी 25 वर्ष नायक रे। हा बा, नायक। सारी जगह पदवी बदल जाय, पण नायकेर पदवी बदले नी। से माजी हो जाय, पण नायक नाही माजी वाळो छेनी। कनाई? हा बा। से बदल जायो। हा बा। पण नायक आनी, हा, ईज बदले वाळो छेनी। हा बा, अवघे चोर पेटी पाळेगे। अवघे चोर पेटी पाळेगे। जरा मार शेजारी कुका। हा। पेल निवद गणपतीन चढावू। वा वा। दाडी सांज प्रभाती आरती करू। आरती करू। चोर आवरे। चोर आवगे। एवढी कतरा भसरो। एवढी कतरा भसरो। कतरार काही सांभळरो कोनी। कतरार काही सांभळरो कोनी। दिटो मार शेजारी गणपती फोटो ले जान। वा वा। दांडेर बाहेर ले जान फेक। हा। दांडेवाळ नसा बसार दिनी। दांडेवाळ नसा बसार दिनी। ए छोरा संत्या कलागो। ए छोरा संत्या। हमार भगवानेर विटंबना कर नाको कलागो। हमार भगवानेर तू विटंबना कर नाको कलागो। हा, मनक्या बसार दिने। मनक्या बसार दिने। नाही, अवघे मनक्या बेसगे। अवघे मनक्या बेसगे। काय वात वेगी संतू कलागो। काय वात वेगी संतू कलागो। मार भगवानेर हेटेती मार पिसा पाळेगे, पेटी पाळेगे कलागो। भगवानेर हेटेती मार पिसा पेटी पाळेगे। जना मग गणपती फोटो फेके आयो कलागो। गणपती फोटो फेके आयो। अब को तम न्याय करो कलागो। को अब न्याय करो। शिळी पाळी खायवाळो मारो कुतरा मंढेर भुकन उठाडो कलागो। वा वा। मा उठो कोनी कलागो। अन निवद शेऱ्यांग करू, शेऱ्यांग गणपती चढावू। वा वा। ई मन वटाडो कोनी कलागो। तार गणपत्या मोटो, मारो कुतरा मोटो कलागो, हाडका खायवाळो। सादा दे फोटो लगा। चोर आए अब चोरी करेन। वायवाडी वाळो केरो हानू छ रे भिया, हानू छ रे। ए सारी जगह बेईमान छ रे। ए भारत मारा तनेरी खान छ रे भिया, खान छ रे। हाय, हाय। ए सारी जगह बेईमान छ रे। जन्मदाता माता पितार नाम लेणो। हा बा। ई गरजेर बात छे। अच्छा, अच्छा। 9 महिना 9 दन पेटे मारी याडी रखाडी। हा बा। आज तोई छिचाबर जर हाट बाजार वेतो विये। तारी याडीर भरोसे। मार मोटरसायकल जर चालती विये। तारी याडीर भरोसे। सारी देशेर माई जर संतोष फररो विये। तारी याडीर भरोसे। देख मारी याडीर कवडी कमाल छे। एक दाड तीनी खपाय तो तारी याडीर खपाय। तीनी खपाय तो? तारी याडीर खपाय। 5:30 बजे घरती निकळेचा आपण। 5:30 बजे घरती निकळेचा। आणि आता 8 बजे आवगेचा। 8 बजे आवगेचा। हा बा। मारी याडी। हा। तमेन फसायवाळ छेनी। छेनी, छेनी। आणि मन भी फसायवाळ छेनी। हा, पत्थर पे पत्थर। फसल ते फसल। पत्थर पे पैसा। वा वा। बिन पानी का मकान बनाया वो इंसान कैसा? अगर नाळी खेळ छे, सब खेल खेल, खेल खेल के देखी के लागो। बगर पाणीरो तमारो पुतळान बांधन जाऊन तो मनखो। भारते मान। भारते मान तरे भी खाना तरे, खाना तरे। यो क्या किया? ए सारी जगह बेईमान तरे। भारते मारा तरे भी खाना तरे, वाह, वाह, वाह। ए सारी जगह बेईमान तरे। वाह बेटा। बंडू, हा। एक दाड गम्मत वेगो। काई? महाराष्ट्र माई आंध्रार गाडी बेटी। बेटी, बेटी। युट्यूबेर रुपया भजन जारे छे, समाळन बोल। हा बा। महाराष्ट्र माई आंध्रार गाडी बेटी। हा बा। बेटी जको बेटी। तीन बाल बच्चा सोबत लेगी। तीन बाल बच्चा सोबत लेगी। हा बा। कंडक्टर आयो। आयो। आतानी काई केरो छे? बाई तिकीट ल कलागो। बाई तिकीट ल कलागो। लेलदी बाई तिकीट। बाई तिकीट लेलदी। बाई बाल बच्चा तिकीट ल कलागो। बाई बाल बच्चा तिकीट ल कलागो। ए साहेब कलागो। ए साहेब कलागो। एक छोरा 2.5 सालेर छे। एक छोरा 2.5 सालेर छे। एक 3 सालेर छे। एक 3 सालेर छे। एक 3.5 सालेर छे। एक 3.5 सालेर छे कलागो। एंदु तिकीट कुकाई लू कलागो। एंदु तिकीट कुकाई लू कलागो। आंध्रा कंडक्टर परेशान। परेशान वेगो। आंध्रा के डॉक्टर परेशान वेगो। बाई बाई केलागो। बाई बाई केलागो। 9 मिनार गॅप मालम। 9 मिनार गॅप मालम। 12 मिनार गॅप मालम। 12 मिनार गॅप मालम। पण की 6 मिनार गॅप कु काई? ए वेंडो। हा। कंडक्टर केलागो बाई। वा, वा। एक मारो छ केलागो। हा। एक मार जेठाणीरो छ। एक मार जेठाणी छ केलागो। एक मार नणदेरो छ, नणदे घर पामणी जारी छ केलागो। भारते मारा धनेरी खाना घरे कुणा। खाना घरे। ए सारी जगा बेईमान करे। ए सारी जगा बेईमान करे। बहुत अच्छा मारवाड़ी। मांडो। हा। सारी जग मोबाईल वापरे तो वापरे। हा, वापरे। महाराज लोक मोबाईल न वापरणो। हा, काई करायचं मोबाईल? कारण काई प्रत्येक वाते उनन कळती बा। हा बा। आज दिल्ली ती गलीन बोलारे छे। हा बा। तमार आखीन थोडा आंधळो आवगो बी। काल 25-26 तारीखेन आबाळ डामडूम येतो नी गंगा तमारी सामू। तमार साम डामडूम हुयो तो नी? 15 दाड आंग केत न हमेन कोरवू। 15 दाड आंग कोर केना को टीवी में। हळद माळद काढ मेल को, वकाळ उकळून ढाक ढुकान मेलो केलागो। ढाक ढुकान मेल दो केलागो। 25-26 हम भजन कधी घे कोनी। ब्रह्मादेव ये बात। नाम लेवाळ बेईमान छ रे भिया। बेईमान छ रे। ए सारी जगा बेईमान छ रे। ए सारी जगा बेईमान छ रे। मांडो। हा बा। सारी देश फरगो। फरगो, आगडी अंग्रेज बेईमान में से सोने चांदी रुपया पाळे वो। वाह। हा बा। भजन सरगे। हा बा। केर मतलब एक छे। हा, हा, चाले माले आईनी महाराज। चाले माले हमेन आईनी। हा, हा। केर मतलब एक छे। हा बा। भारत देश सारू। हा, मुघल आगडी 200 साल राज करगो। वाह, वाह। अब जको ब्राह्मणेर हाते मा आईज गादी। ब्राह्मणेर हाते मा आईज गादी। हा, जमी पेटे जो जमींदार। जमी पेटे जको जमींदार। चटाई पेटे जो चरंदार। चटाई पेटे जको चरंदार। तासरी माईकेम बोलेवाळा मक्कार। गादी पेटे जो से गद्दार। ई छोरा नाळीच काम करू करच। हा बा। दाडी दाडी बकम बाते। हा। देख देखन शिके लागो। हा। मना पडरो कोणती। हा बा। मन केरोच महाराज। हा। तोन कमीन मन ज्यादा केरोच। हा बा। या तो विकास करेवाळा लोक आये छे। विकास करेवाळा लोक आये छे। गांधीजी चलो गो ऊपर। गांधीजी ऊपर चलो गो। आणि 1992 में राजीव गांधी नंबर लागो। 1992 में राजीव गांधी नंबर लागो। आणि जो केलागो सोनिया गांधी त्या राजीव आये केलागो, बलाले केलागो। जो केलागो। भारतेम काई काई विकास चालरो जोन पूछू छु केलागो। भारतेम काई काई विकास चालरो जोन पूछू छु केलागो। गांधीजी केलागो। गांधीजी केलागो। तोन केलागो नथुराम गोडसे तीन गोळी घालन वाटो। तोन केलागो नथुराम गोडसे तीन गोळी घालन ठार किदो। आणि माराडीनी केलागो चार पाच गोळी घालन वाटो। माराडीनी चार पाच गोळी घालन मार नाके। आणि आबो केलागो भारतेवाळा मन बामे सोबत उच वाट लगाडेच केलागो। तोन आजो महाराज झेंडू बामे सोबत वाट लगाडेवाळा छे। मान देते दारू भले महाराज रे। तारे आंखी माई आंसू बदलाए दारा। दारू भले खपा। तारे आंखी माई आंसू बदलाए दारा। मान देते दारू भले महाराज। तारे आंखी माई आंसू बदलाए दारा। मान देते दारू भले महाराज। तारे आंखी माई आंसू बदलाए दारा। मन देश सारू भलाई मर जाय दे। हा, आजेर रात छे, सवारेरी रात छे। सवारेरी भी रात छे। आतच खा जाव तो सवार काई खराय। केर मतलब एक छे। हा। मन जगे सारू भलाई मर जाय दे। कुण को हानु? सुखदेव को, भगत सिंह को, राजगुरु को। भगत सिंह, राजगुरु, यारी बोली बोलो। सुखदेव देश सारू लढाई चालू। काई केर बात छे? आवे। सत्यनामेर में किशन हरिलाल राठोड, प्रभाकर किशन राठोड, कविता प्रभाकर राठोड, अक्षरा प्रभाकर राठोड। हा। एंदूर समती 51 रुपया पारितोषिक। तार दादान बुडिया किय। हा। बुडो जर वेगो तो। वा, वा। तार बापेन बुडिया किय। मार बापेन बी बुडिया किय। एकणा काई जवान वेगो। एकणा काई जवान वेगो। ऊ खपगो तो ओन जवानच कच। ओन खपगो तो जवानच कच। कारगिलेम रेवाळेन जवान कच। कारगिलेम रेवाळेन जवान कच। आजेरो जवान तूच दिसारो छी मन। केर मतलब एक छे। हा बा। छ, छ, मोबाईल काई? केर मतलब एक छे। हा। मन जगे सारू भली खबर। भगतसिंग, राजगुरु, सुखदेव काई केरे छे? सुभाष चंद्र बोसेर तो पतोच कोनी लागो। वा, वा। हा बा। काई बात वेगी? काई? सुभाष चंद्र बोस। हा। काई कार्य किदो? काई किदो? कश्मीरेन जाऊं को। कश्मीरेन जाऊं को। हा, पायलटेन पिसा दिने ते। पायलटेन पिसा दिने ते। कमीत कमी 25 लाख। पण कमीत कमी 25 लाख। जो कलागो एन ले सोबत झेले जो कलागो। एन कलागो जो कलागो एन सोबत झेले जो। हा, परत लेगे जो, अबे लगू पतो लागो कोनती सुभाष चंद्र बोसेरो। अबे लगू सुभाष चंद्र बोसेर पत्तो लागो कोनती। हा, हा, वो वातेर इतिहास वातेर सीको। हा बा। ए भारत देशेर प्रिया, हा। स्वातंत्र्य कना मळो? कना? 1947 ना। हम पारतंत्र्य माई वेते। हा बा। सोने चांदी रुपया लेगे। मजा करे लागे। भारत पारतंत्र्य माई वेतो बंडू। हा बा। भारत देश पारतंत्र्य वेतो। पारतंत्र्य माई वेतो। हा। अंग्रेज लोक भारतेर ऊपर व्यापारी केताणी आये। आणि राज्यकर्ते बणगे। राज्यकर्ते बणगे। 15 ऑगस्ट 1947 ना। वा, वा। 15 ऑगस्ट झंडा हेटेती ऊपर का ले जावच? हेटेती ऊपर, गुरुजीन मालम बी हेटेती ऊपर झंडा का ले जावच। 26 जानेवारी झंडा ऊपरेर ऊपर कु छोड दे? ऊपरेर ऊपर का छोड दे? मास्तर किये हते अब। वा, वा। म कसेन वकिली करू? छोरा घणोच खोड़िया छे। हा, म्हणजे। भगत सिंग बोले लागो, स्वतः हरी देवा। ए, मुंडे पर काळो कपडा लगा रे फांसी ना। बाबा। तू हसती हसती चली। भगतसिंग, राजगुरु, सुखदेव काई केरे याडी ना? काई केरे? ए या। हा। तू जर रोती वीस, हा बा। हम फांसी जावानी कलाव। हा, हा। तू जर जतलगू हसनीस, हा, हा। वतलगू हम मुंडेर ऊपर काळो कपडा घालानी कलागो। हा बा। कोण कच बेटा? हा बा। जलाद के लागो, काई इच्छा छ तमार कलागो। वा। मा याडीती बोलेरी इच्छा छे के लागो सुखदेव। वा, वा, ये याडीती बोलेरी इच्छा छे कलागो। ए याडी। ए या। हा, मार जलाद मन फांसी देवाळो छ आब कलागो। आब जना फांसी देवाळ छे। तार आंखीम आंसू मत आये दे कलागो। आंसू मत आये दे कलागो। छाती काट करन क कलागो, असे हजारो राजगुरु भगतसिंग तयार करी के। असे हजारो राजगुरु भगतसिंग मार पेटेर माईती तयार करी कलागो। आज भगतसिंग राजगुरु बाउंड्री छे जो मोटे घरेर छे काई एकांदी? वा, वा। से गरीब घरेर छे। गरीब घरेर लोक कारगिलेम जाव छे। घर रेन काई करिया क? घर रेन काई करिया? घरेरो भलो कु रे? वा, वा। हा। लाल परम सांभळा बंडू तू। हा बा। जगे सारू एक मिलिटरी कोईतरी आपणो रे। संजू राठोड। संजू राठोड। ओर बाईन विचारे। ओर बाईन विचारे, बाई तोन काई चाव छे? हा, काई छे कलाव, मारी एक 6 महिना छोरी छे कलाव, येन सदा देशे सारू। येन सदा देशेर माई कलागो मिलिटरी बनायेवाळ छु। हा बा। ओशी याडी। आज वो लोकुर गरज छे। छे, छे। रामकृष्ण हरी गरज छेनी? छेनी, छेनी। रामेर तो बाप लाभगो। हा, रामे आवडा सीता मेला कुण पाडी? आबेर बाई जर राम मेला पाडी नी, ये सीता रेवाळी छे काई? 14 वरस बगर चेपल, बगर खडावर चाली। डन, डन केरो छोरा ई ना आजी सीता करते हिंडरे। राम सीतार जोड याडी कनेज मत को, सामकी जेतार जोड को, रामे आवडा मेला कोई पाडे कोनी। रामे आवडा सीता मेला कोई पाडे कोनी, गटलाम कोई फेराय कोनी। हा, आखरी टांडी संशय पकडतानी अंगारे बाळे लगाडो छोडू। वा, वा। केर मतलब एक छे। हा बा। प्रत्येक वातेन विचार छे। छे, छे। प्रत्येक वातेन संस्कार छे। छे। भारत देश असो छे। हा बा। ए भारत देश एवढा सुंदर भारत देश कतीच छेनी, कतीच छे। रत्नेश्वरी पिंटू राठोड, सारिका पिंटू राठोड, अक्षरा प्रभाकर चव्हाण राठोड, हा, इंदूर सोबती 50 रुपया पारितोषिक मळी, भेटेबद्दल धन्यवाद। बरोबर छे काई? केर मतलब एक छे। हा। कैलासवासी याडीर बदलेर माई मळी पारितोषिक। चालू कार्यक्रम सुरुवात। हा। केर मतलब एक छे। जगेर माई वीर वेताणी जगेर माई डगर गे, वीर वेताणी जगेर माई। काई लढजो, तू देख तारू आगदान बढजो। बाबा, बायको लढजो, तू देख तारू पानाची बढजो। लढजो, तू देख तारू पानाची बढजो। लढजो, तू देख तारू पानाची बढजो। आपणेन लायबाय साबण मालम छेनी। हा बा। संतूर मालम छेनी। छेनी, छेनी। आज डेटॉल लगारे लोक। हा बा। आज आपणेन साडी कशी कशी मळरी। हा बा। ए कपडा कसे कसे मळरे। हा। कशी कशी दस्ती वापररे। हा बा। केर भरोसो छे? तार बाई तो कोरपटा वापरी, कोरपट। कोरपट। मुंडेप लगाडी झाड देम भेळन। उदे। काल वायाम गी येर बाई मनक्या। मार कोनी, मार बाई मनक्या। घागरा ओणी पेरन वायाम गी। घागरा ओणी पेरन मारवाळ बाई मनक्या वायाम गी। गंगाश्री को महाराज भळगो, महाराज तो छोरी वायान आवगी केलागो। महाराज तो छोरी वायान आवगी केलागो। जना काई केरो ई? काई केरो? ई छोरी कोनी केलागो, छोरीर याडी छ केलागो, ओणी घागरा ब्लाउज केलागो। छोरा नाळीच काम करू पडे। हानू घडे दो। आज विज्ञान युग छे। हा बा। पण ये महाराज लोकून का कळरो? आज विज्ञान युग छे। सत्यनामेर माई श्रीमान मनी उत्तम दासू राठोड, ये हमारे नायक के सामती 51 रुपया पारितोषिक। हा बा। काई हरकत छे, मार सतरो कनाई मन 40 रुपया देना की है। आजकल अब इंग्लिशेर जमानो आवगो। अब इंग्लिशेर जमानो छे। जमानो कुछ है। एक दन एक गमत वेगी। शनिवारे तो महाराज फुल कपड़ा घाले छे। शनिवारे महाराज फुल कपड़ा घाले छे। सोमवारे फुल घाले छे, शनिवारे half day, half कपड़ा घाले छे। शनिवारे हाफ डे छे केताणी महाराज हाफ कपड़ा घाले छे। आणि दितवारे पूरे तो ई तमार तम मने वळको अब फुल डे छे। के मतलब एक छे। हा बा। ई छोरा असो छे। हा। म जर फरोई तो आज एर भरोसे पे। हा बा। केर मतलब एक छे, म ज्यादा ज्यादा समाजेन न बोलू। हा, हा। अब बापूच विचारे, उंदरू आचे विचार संभळारे छे। हा बा। काई काई को, तमारो लेंजो तमेनज, हा बा। ऊ लेंजो जर के, हा, हा। आज पूरे नी। खरी बात एकी छे यो। खरी बात एकी छे नी। मन फांसी देना को तम खरी बात एवी तो। छिचा पर रोगर पियन तयार छे। अब कलयुगेम देवत छेनी। देवत छेनी। मनक्या देवत, बेटे रो देवत। आज मुंडांग यूट्यूब उभो छे। हा बा। आज देशेम कळा दछू। विमान वराडरो तो मनक्या वराडरो, कोणसो भगवान वराडरो छे? वा वा। आवडा बोलो भारतीय संशोधन लोक वेगे छे। हा बा। आज हमार समाजेन तम फसायेर कोशिश मत करो। छोरा देख नी, मिलिटरी लाईक दिशा भर्ती जाहीर कर बेटा तू। वा वा। हमारा तो एक छोरा छे शिवाजीनी डाडी। वा वा। शिवाजी महाराजेर कट। शिवाजी महाराजेर कंबर। आणि सांजवेळा पिलेन लट। पिलेन लट। वो कटेन काई करे, डाडीन काई करे छी। पण कार्य वसे करो। हा बा। केर मतलब एक छे, तमेन ज्यादा वादा न बोलू। हा बा। मार कार्यक्रम रात्रभर हानूज भी है। हा बा। का को तो मन समाजेर गरज छे। कोई उठन जाओ मत। कोई उठन जायेर कोशिश मत करो। हा बा। सेमा कमी जर पिसाती आवी तो संतोष छे। हा बा, एक नुणेरच भाव वाढो कोणती का, संतोष महाराजेर भाव वाढो कोणती एवढा लॉकडाऊन। 5 रुपया पुडा संतोष महाराज छे। सांभळ, पेट्रोलेर भाव वाढगो, साखरेर भाव वाढगो, तेलेर भाव वाढगो। वा वा। नुणेर भाव का वाढरो कोनी? नुणेर भाव का वाढरो कोनी? तार सरीको ईमानदार छे केन तारी भाव वाढरो कोनी, नुणेरी भाव वाढरो कोनी। नुणे सरीको संतोष महाराज छे। 10 रुपया किलो कतरा किलो? जतरा जतरा फीको लागी है। हा बा। वत संतून हार्दे कर लो। हा बा। केर मतलब एक छे, म ज्यादा वादा न बोलू। हा। एक है। अतरा बोलो बोलतो यो, लागली जात कार्यक्रमेन। जय सेवालाल। जय सेवालाल। 5 लगू, 6, 7 लगू बोला, 8 लगू मत छोडो बेटा।